मैं कितना कमान तो भाई माने कितना कमान वो। हेलो दोस्ती मन सब जन के मोर बर से झारखंडी जोहार। और तोहरे मन सब पूछते रहल कि तो फेसबुक में कैसे कमा ले और का का करे पड़ल फेसबुक में और तो कितना रुपया पैसा कमा ले फेसबुक से। तो सब हर पूछन यार, इतना ज़्यादा कमेंट, इतना ज़्यादा मैसेज, यह चीज़ के ले के नहीं वीडियो बनात हो तोहर मन जे के पहुँचा के ले और कैसे कमा लो का कर लो से के। तो तोहरे मन बस लास्ट तक देखबा और लाइक कमेंट और सब्सक्राइब कर देबा यार। तो डायरेक्ट मैं यूट्यूब में डालत हूँ, तो बस तोहरे मन सपोर्ट करबा तो तोहरे मन के बतात हूँ। तो तोहरे मन देखा भाई मन, तो ये गाड़ी के देखा था तोहरे मन, इकर का नाम है के, इकर नाम है के ड्यूक 200। और जानते हैं तोहरे मन की ये गाड़ी के दाम ली है 2.5 लाख और दाम भी है 2.5 लाख, 2,36,35,000 है उतना ली है। और इके मैं सिर्फ फेसबुक से कमाई के लिए हो रहा भाई मन। और तोहरे मन सोच नहीं सकल कि फेसबुक में भी पैसा आवेला, यूट्यूब से ज़्यादा आवेल रे भाई मन, यूट्यूब से ज़्यादा। और यूट्यूब में तो वीडियो कर मिलेला और शॉर्ट वीडियो कर, और तोहरे मन जाना था फेसबुक में का कर मिलेल। एक तो लाइव कर भी मिलेला, वो भी मोनेटाइज करे पड़ेला, और एक तो फोटो कर भी मिलेला, वो उके भी मोनेटाइज करे पड़ेला, और गोटे रील्स कर मिलेल उकर अलग, और लॉन्ग वीडियो डालबा उकर अलग मिलल। तो 4-5 गो क्राइटेरिया से मिलल यार। तो भाई मैं तोहर मन से एक ठो बात है कि तोहरे मन भी बहुत ज़्यादा मेहनत करा रे, एकदम मेहनत करा, और तोहरे मन जे भी करल एकदम वह सबके वीडियो बनावा यार, और यूनिक चीज़ बना कर कोशिश करा यार। तो मोर नियर मैं ले लूँ ड्यूक, तोहरे मन भी लेबा यार एक दिन यार, से ज़्यादा मेहनत करा। तोहरे मन जाना था नहीं, एक दिन जरूर से जरूर तोहरे मन भी लेबा, एकदम थार उर में पूरा घुमबा रे भाई मन। हमें तो छोटा मोटा गाड़ी ले ही। और भाई मन फेसबुक से तोहरे मन पैसा कमाए चाहा था तो तोहरे मन के डेली से डेली साला 20 गो 30 गो मतलब जितना सकल नहीं उतना वीडियो डाले पड़िया, तब तोहरे मन जे ज़्यादा से ज़्यादा एथी बनी पैसा बनी। से ले एकदम मूर्ख बनावा और एकदम तोहरे मन के बनाए के एकदम यूनिक वीडियो मतलब वायरल है कि नियर तब बनी भाई मन। भाई मन एक बात, अगर तोहरे मन कॉपी पेस्ट करा था नहीं तो कॉपी पेस्ट भी मत करा यार, एकदम अपन ओरिजिनल कंटेंट बनावा। भले तोहरे मन काड़ा चाहे गोरू चाहे छेगरी चाहे सुअर चाहे मुर्गी चाहे तितिर चरा था नहीं, फिर भी यूनिक वीडियो रहे चाहिए और अपन real video original है चाहिए भाई मन, समझला नहीं। और भाई मन तोहरे मन के मैं कही रहा शुरुए कि मैं कितना कमान, तो भाई मन कितना कमान वो तो मैं एग्जैक्ट नहीं बताई सकूँ, बस बताई सकूँ कि हो जाए यार एक ठो आईफोन लेवे के नियर। बस तोहर प्यार और सपोर्ट से खाली इसी तरह तोहरे मन सपोर्ट करते रहा यार। तो बताई दिलों तोहरे मन बहुत पूछत रहा से ले, और रहे जगह हमें वीडियो के अंत कर जोहार।